हेले बाजा तोर प्रश्न थिला प्रश्न बेले जोशी उजागर करी की किए कौन लाभ पाइछि को उजागर रही किए कौन पुण्य फल पाइछि को बाया अग्रपूज्य गणेश को जोड़िए पद डाकिबा कहीं बापा महादेव को डाकिले माँ पार्वती को डाकिले सबु बेले तांको कोଳରେ शोभा पांती अग्रपूज्य गणेश गणेश को जोड़िए पद डाकिबा तो प्रश्न रो उत्तर आलोचना करिबा जय गजानन हे गौरी नंदन गौरी नंदन गौरी नंदन तब पदा पूजा को करे निवेदन आउ पुथल उदर अमृत लहड़ू कर पाशाकुश त्रिशूल केड़े मनोहर तब कपाले सिंदूर गार हे विघ्नेश्वर तब कपाले सिंदूर पूर्वमुख होई पश्चिमा ग्राम पश्चिम रही आउ दिग भ्रमणु आसी देव त्रिलोचन खंड के खंड कले दक्षिण द्वारेण बारे होई गल ज्ञान शून्य हे गजानन बारे होई गल ज्ञान शून्य गजमस्तक कुआणी गलारे जोड़िले गजमस्तक कुआणी गलारे जोड़िले अच्छा आउ गजानन नाम को गिरीश देले पूजिले पायरे सकल बृंदार गप पूजिले पायरे सकल बृंदार गप वेद विद्या साधनकारी विनायक मारे निरक्ष जन को रख हे विनायक मारे निरक्ष जन को रख विज्ञान बर तुम्हें ऑटो नाउरी विज्ञान बर तुम्हें ऑटो लाउरी भव सागर पड़ी के गरीब पारी भव सागर देवे पार हुअंती देशे देशे उड़े विजय भाई जयंती तब चरणे कहरे मिनती हे गणपति तब चरणे कहरे मिनती सुनिब सुज्ञाना देन मन कर्ण अच्छा अच्छा उजागर को खाएबे देवाटी बुझाइन उजागर रही पुणी किए और जिछि पुण्य अच्छा अच्छा आज्ञा अरण्य मध्यरे एक सवारा अरण्य मध्यरे एक सवारा अच्छा
बुली बुली से करो शिकार बुली बुली से करो शिकार आउ दिन कर कथा मन दे शुण शिकार पाई सबरो कोला गमन अच्छा शिकार पाई सबरो करिला गमन सकाळू बुली बुली संध्या होइला सकाळू बुली बुली संध्या होइला शिकार गोटिए काहि न मिलिला शिकार गोटिए काहि न मिलिला मन मध्यरे चिंतई सबरो भोगरे कटि गला दिनटी मोर भाभी भाभी सबरो गमन करई व्याघ्र आगरे जाइन पड़ई व्याघ्र आगरे जाइन पड़ई अच्छा आज्ञा लक्ष्य करंतु कौन अरण्य मध्यरे सबरटिए शिकार पाई बुलुछि आज्ञा बुली बुली सकाळू संध्या हे गला से दिन शिकार मिलिलानी नहीं हेले तू याडा रे वो शिकार मिलिलानी नहीं हेले भोकरे अछि सबरो खाइबा को मध्य पाइनी नहीं नहीं शिकार मिलुनी संध्या समय आसीगला हेले सबरो भाबिला आज तो मिलिबनी नहीं गृह को मते फेरिबा को पड़िबो फेरिबा समय आज्ञा गोटे बाघ आगरे पड़ीगला हे भगवान सबरो दिन जाक भोकर अछि संध्या तो पहुंची जाइछि गृह को फेरिबा समय बाघ आगरे पड़ीगला जेते बेले बाघ को देखिला सबरो प्राण बिकले हुइया तोरो प्राण बिकल रे एक वृक्ष को चढ़िला तले बाघ जे ताकू जगिथिला आउ तले बाघ गोटी सबरो को जगिला जेते बेले सबरो जे गछरु ओलिबो बाघ ताहाको निश्चय खाइबो अनाहारे रहिछि से जे सबरो एणे बाघ गोटी मध्य खाइ नाही तार आगे लक्ष्य करतु कौन बाघ भोकिला सबरो भोकिला प्राण विकल रे सबरो गछ ऊपर को चढ़िछि अच्छा बाघ तळे जगिछि तळु को ओलिले बाघ खाइ दबो आज्ञा सकाळु तो संध्या हे जाइतिला धीरे धीरे अंधार होइला प्रवेश मन मध्य सबरो चिंतिला ले सब जदि मोहर आखि की निद लागी जीवो जदि मोहर आखि की निद लागी जीवो निश्चय बाघ मोते जे खाइबो एमंत मन मध्य चिंती सबरो गछरु तोलिला एकई पतर आज्ञा लक्ष्य करंतु कौन सबरो भाबिला दिन जाक तो भोकर अछि जदि आखि की मोर निद लागि जीवो बाघ निश्चय मते खाइदबो कौन कले निद आसीबनी कौन कले जो गछरे चढ़ीतिला गछरु गोटे पत्र तोलिला चिंता कला ए प्रकार जदि मु राति जाक पत्र तोलिबी आज्ञा कोहले गोटे पूजा करे आमे नाटक टी काहे लगे लोक देखिए बेली हेले लोक जो भोग करिवे नाटक टी जो भोग करिवे निद आउ आसीबनी पूजा करटी हे जीवो ठीक समिति सबरो चिंता कला ए गछरु जदि पत्र गोटे गोटे मु तोलिबी मो आखि की आउ निद लागियो ना ए बाघ पाखरु मु बंची जीवी अच्छा हेले आज्ञा कर्म बल को मन दे शुण बेल गछ पुत्रे बसी थिला जान से बेल गछ परे बसी थिला जान
ସେହି ପତ୍ରକୁ ଗୋଟେ ଗୋଟେ ତୋଳିଲା ତଳକୁ ତାକୁ ଶବର ପକାଇଲା ଦୈବର ଘଟଣକେ ଆନ କରିବ ଦୈବର ଘଟଣକେ ଆନ କରିବ ଏ ସମୟରେ ବର୍ଷା ପ୍ରବଳ ଯେ ଥିବ ତଳରେ ଲିଙ୍ଗ ଗୋଟି ରହିଛି ଜାଣ ଏ କଥା ଶବର ନ ଜାଣଇ ନିଦାନ। ଆଜ୍ଞା ଲକ୍ଷ୍ୟ କରନ୍ତୁ କଣ ଯାହାକୁ ଯାହା ଯୋଗ ଶୁଣଲ ଗାନ୍ଧାରୀ ଦୈବ ହେଲେ କି ସେ ଆନ କି କରିପାରି। ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ଶବର ଜାଣିନି ହଁ ଗଛ ତଳେ ଗୋଟେ ଶିବଲିଙ୍ଗ ଅଛି ବୋଲି ଗଛ ତଳେ ଗୋଟେ ଶିବଲିଙ୍ଗ ଅଛି ବୋଲି କି ଶବର ଜାଣି ନାଇଁ ଦୈବ ବଳକୁ ସେଇପଟେ ମେଘ ବର୍ଷୁଛି ଆଜ୍ଞା ଉପରେ ବସିଛି ବେଲପତ୍ର ଗୋଟେ ଗୋଟେ ତୋଳିକି ଶବର ପକଉଛି। ଆଚ୍ଛା ହଉ ଆଜ୍ଞା ମହାଦେବଙ୍କୁ ପାଣି ଲାଗି ଠାରୁ ଶାନ୍ତି ଆଉ କୋଉଟା ନାହିଁ ନାଇଁ ଜଳ ଲାଗି। ହଁ ଆମର କାଉଡି ଭାଇ ମାନେ ଶ୍ରାବଣ ମାସରେ କାଉଡି ଭାର ନେଇକି ଯାଉଛନ୍ତି ପାଣି ଭାର ପାଣି ଭାର କାରଣ ମହାଦେବଙ୍କୁ ଆଜ୍ଞା ପାଣି ପାଣି ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ଆଜ୍ଞା ଉଖୁଡା। ଆଜ୍ଞା ତମେ କେତେ ନଡିଆ କଦଳୀ ଭାଙ୍ଗ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ତୋଷ ନାହିଁ ନାଇଁ ଉଖୁଡା ଯଦି ତାଙ୍କୁ ମିଳିଗଲା ବାସ୍ ଭାର ପଠେଇଦବା କଥା ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ଉଖୁଡା ଦୁର୍ଗାଙ୍କୁ କୁକୁଡା ଦୁର୍ଗାଙ୍କୁ କୁକୁଡା ତମେ କେତେ କଣ ଦଉଛ ଦିଅ ତାଙ୍କର ଶାନ୍ତି ନାହିଁ। କୁକୁଡା ବଳି ଯଦି ପଡିଗଲା ଦେବୀଙ୍କର ହେଇଗଲା। ହେଲେ ଏ ଯୋଉ ପାଣି ଲାଗି ଦରକାର ମହାଦେବଙ୍କୁ ଇଏ ସିନା ଜାଣିନି ଶବର କିନ୍ତୁ ତାର ଆପେ ପାଣି ଲାଗି ହଉଛି ବର୍ଷା ପଡୁଛି ଇଏ ଯୋଉ ବେଲପତ୍ର ଗୋଟେ ଗୋଟେ ତୋଳିକି ପକଉଛି ସିଏ ଶିବଲିଙ୍ଗ ଉପରେ ଆସିକି ପଡୁଛି ହେଲା ଶିବଲିଙ୍ଗ ଉପରେ ବେଲପତ୍ର ପଡିଲା ପାଣି ଲାଗି ହେଲା ବର୍ଷା ପଡୁଛି ଏଇପଟେ ରାତି ବିତି ବିତି ଯାଉଛି ତାର ଜାଗର ହେଇଯାଉଛି ହେଲା ଆଉ ଇଆଡେ ଲିଙ୍ଗ ସାଙ୍କରା ହେଇଯିବନି ଆଜ୍ଞା ଏହି ପ୍ରକାରେ ରାତି ଗୋଟି ପାଇଲା ଏହି ପ୍ରକାରେ ରାତି ଗୋଟି ପାଇଲା ଆଚ୍ଛା ମନ ମଧ୍ୟରେ ବାଘ ତହୁ ଚିନ୍ତା କରିଲା ଏଠାରୁ ମୁହିଁ ଯଦି ଘୁଞ୍ଚି ଯିବି ଲତା ଉହାଡେ ଲୁଚି କରି ବସିବି ବୃକ୍ଷରୁ ନିଶ୍ଚୟ ଓଲିବ ଶବର ତାହାକୁ ଡେଇଁ କରିବି ଆହାର ଏମନ୍ତ ଭାବି ବାଘ ଚଳିଗଲା ଲତା ଉହାଡେ ଯାଇଣ ଲୁଚିଲା ମନ ମଧ୍ୟରେ ଚିନ୍ତିଲା ଶବର ରାତି ପୁଣି ପାହିଗଲା ଏବେ ଯେ ଏଥରୁ ମୁହିଁ ଗଛରୁ ଓଲିବି ମୋର ଘରକୁ ମୁହିଁ ଚଳିଯିବି ମନ ମଧ୍ୟରେ ଭାବିଲା ଶବର ତଳକୁ ପୁଣି ଓଲିଲା ଏଥର ମେଘ ପବନରେ ଲିଙ୍ଗ ଗୋଟି ଜାଣ ପତ୍ର ଉଡି ହୋଇ ଅଛି ଯେ ନିଶ୍ଚିନ୍ନ। ଆଜ୍ଞା ପତ୍ର ଯୋଉ ଗଛ ପତ୍ର ଅରଣ୍ୟ ଭିତରେ ଲିଙ୍ଗ କୋ କାଳୁ ସିଏ ରହିଛି ପତ୍ର ଉହାଡରେ ଲିଙ୍ଗ କୋ କାଳୁ ସିଏ ଅଛି ଏ ଯୋଉ ମେଘ ପବନରେ ପତ୍ର ଘୋଡି ହେଇକି ଥିଲା ବର୍ଷା ଜଳ ଯେତେବେଳେ ପଡିଲା ଇଏ ଯୋଉ ବେଲପତ୍ର ପଡିଲା ସେ ପତ୍ର ଆଳୁ ଆଳ ପବନରେ ଉଡି ଯାଇଛି ଏ ବେଲପତ୍ର ଗୁଡାକ ଲିଙ୍ଗ ଉପରେ ପଡିଛି। ଶବର ଚିନ୍ତା କଲା ପ୍ରଭୁ ମୁଁ ଜାଣିପାରିଲିନି ତମ ଉପରେ ଏକା ମୁଁ ବସିଥିଲି ମୁଁ ତମ ଉପରେ ଏକା ବସିଥିଲି ମୁଁ ଜାଣିପାରିଲିନି ମୁଣ୍ଡିଆଟି ମାରିଲା ଶବର କହିଲା ପ୍ରଭୁ ମୋ ଦୋଷ କ୍ଷମା କର ମୁଁ ଏଥର ଯାଉଛି ଗୃହକୁ ଯାଉଛି। ଶବର ଯେତେବେଳେ ଗୃହକୁ ଯିବାକୁ ଫେରିଲା ବାଘ ତ ସମାନେ ଜଗିକି ରହିଛି ଲତାରେ ସିଏ ଲୁଚି ବାଘ ଚୋର ଆଜ୍ଞା ବାଘ ସଦା ସର୍ବଦା ଚୋର ତମେ ବାଘକୁ ଅନଉଥିବ ବାଘ ତମକୁ ଅନଉଥିବ ସିଏ ତମର କିଛି କରିପାରିବନି କିନ୍ତୁ ତମେ ସେ ଜଗିଥିବ ତମ ଆଖିଟା କେତେବେଳେ ପକେଇବ ଦେଖିଦେଲା ଶବର ତଳକୁ ଓଲିଛି ସେ ଚୋର ଭଳିଆ ଜଗେଇଥିଲା ଝାମ୍ପିକି ଶବରକୁ ଖାଇଦେଲା। ବିଧିରେ ଆଜ୍ଞା ଫାଲ୍ଗୁନ ମାସ କୃଷ୍ଣ ପକ୍ଷ ପୁଣି ଚତୁର୍ଥୀ ତିଥି ହୋଇଅଛି ଜାଣି ମହାଶିବରାତ୍ର ଜାଗର ସେଦିନ ଧ୍ୟାନ ଓଳେ ରହି ଥିଲା ଯେ ଶବର ବେଲ ପତ୍ର ପାଣି ଲାଗି କରିଅଛି ଜାଣ ବାଘ ହାତରେ ଯେ ଗଲା ତାର ପ୍ରାଣ
যমদূত মানে আসি প্রবেশিলে যমদূত মানে আসি প্রবেশ হেলে প্রাণকু তার নেই ଯିବୁ হলে এমন্ত সময়ে সে দেব শঙ্কর শিবদূতଙ୍କୁ যে পঠাইলে সত্বর শিবদূত যে তহু চলি গলে সবর পাশরে প্রবেশ হইলে যমদূত বইলে এই গোটি জাণ ଅନ୍ୟାୟ କରିଅଛି ଅନେକ ଜୀବନ ବହୁତ ଜୀବନ ଇଏ ନେଇଅଛି ଯମପୁରେ ଆକୁ ନେଇ ଯିବୁ ବାଛି ସେତେବେଳେ ବୋଇଲେ ଶିବଦୂତ ଗଣ ମହାଶିବରାତ୍ର କରି ଅଛି ପାଳନ ରାତ୍ର ସାରା ଏହି ରହିଲା ଜାଗର ପାଣି ଜଳାଉ ଜଳ ଲଗାଇ ଯେ କରିଲା ସତ୍ୱର ଶିବଙ୍କର ଦୟା ହୋଇଲା ଉପରେ ଏଣୁ ୟାକୁ ନେବୁ ଆମ୍ଭେ ଶିବଙ୍କ ପୁରେ ଆଜ୍ଞା ମରିଗଲା ତ ଶବର ଶବର ମରିଗଲା ହେଲେ ଲାଗିଲେ କିଏ ନା ଏଇପଟେ ଲାଗିଲେ ଯମଦୂତ ସେଇପଟେ ଲାଗିଲେ ଶିବଦୂତ ତାର ପ୍ରାଣକୁ ନେବା ପାଇଁ ତାର ଆତ୍ମାକୁ ନେବା ପାଇଁ ଯମଦୂତ ପଳେଇ ଆସିଲେ ଶିବଦୂତ ମଧ୍ୟ ପଳେଇ ଆସିଲେ ଯମଦୂତ କହିଲେ ୟାକୁ ଆମେ ଯମ ଭୁବନକୁ ନେବୁ କାହିଁକି ନା ଜୀବନରେ ଇଏ ବହୁତ ପାପ କରିଛି ବହୁତ ଜୀବଜନ୍ତୁକୁ ପ୍ରାଣରେ ନାଶ କରିଛି ମାରିଛି ଆଜ୍ଞା ମଣିଷ ଜୀବନ ଜୀବରେ ଦୟା ବହୁ ଜନ୍ମର ପୁଣ୍ୟ ବଳେ ମାନବ ଜନ୍ମ ମହି ତଳେ କେତେ ଜନ୍ମରେ କେତେ ପୁଣ୍ୟ ଆମେ କରିଥିବା ଯୋଗୁ ଏ ଜନ୍ମରେ ମାନବ ଜନିରେ ମାନବ ରୂପରେ ଜନ୍ମ ହୋଇଛନ୍ତି ମାନବ ଦେହ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ଦେଖି ସନ୍ତୋଷ ଭଗବାନ ମାନବ ଜାତି ଉପରେ ସନ୍ତୋଷ ଲାଭ କରନ୍ତି କାହିଁକି ନା ଜ୍ଞାନ ଅଛି ମଣିଷ ପାଖରେ ହେଲେ କିନ୍ତୁ ଇଏ ଜ୍ଞାନ ହରା କାମ କରିଛି କଣ ଜୀବରେ ଇଏ ଦୟା କରିନି ମାରିକିରି ଖାଇଛି ସମସ୍ତଙ୍କୁ ତେଣୁ ଆକୁ ଆମେ ଯମପୁରକୁ ନେବୁ ନର୍କ କୁଣ୍ଡରେ ନେଇକି ଆକୁ ଘାଣ୍ଟିବୁ ସେତେବେଳେ ଶିବଦୂତ ମାନେ କହିଲେ ନାଇଁ କାଲି କୃଷ୍ଣ ପକ୍ଷ फाल्गुन मास कृष्ण पक्ष चतुर्थी तिथि महाशिवरात्रे ये राति सारा जागर रही आउ शिवंकर लिंग उपरे ये बेलपत्र जल लगाऊ करिछि तेणु ये शिवपुर को जीव आज्ञा शिवदूत गण ताकू शिवपुर को नहीं गले सी शिवदूत गुण रे जणे स्थान पाइकी रहिले तेणु भाइया जागर तू जिमिति रहतु तू कहबू मते निदा आसुची मो पाखरे पैसा ना एंटरटेनमेंट उपभोग करबा पई नाटक लगेबा पई तू एका राम नाम गायकी रो सेइथिरे जागर किछि न होला तू मुड़ी भाजी भाजी मध्य जागर करे किंतु तोर से फलटा अछि कारण सबर जागर करिथिला बोली की ताकू से फल मिलिथिला हैला पैसा काढे की पैसा